बिलासपुर सीपत एनटीपीसी के एमजीआर विभाग म कार्यरत तारपोलिन ग्रुप के दैनिक वेतन भोगी मजदूर मन अपन मजदूरी बढ़ाए के मांग ल लेके एनटीपीसी प्रबंधन अउ जिला प्रशासन ल पत्र लिखे रहिस। ये मामला ल लेके सोमवार के सीपत उप तहसील कार्यालय म होए त्रिपक्षीय वार्ता असफल रहिस, जेकर बाद नाराज भूविस्थापित मन तहसील परिसर के बाहिर बरसत पानी म 3 घंटा बइठ के हंगामा करत हुए एनटीपीसी प्रबंधन के खिलाफ जम के नाराबाजी करिन। आप मन ल बता दन के एनटीपीसी प्रबंधन ह ये बछर 2 मार्च ले 1 एकड़ ले कम जमीन वाला 107 भूविस्थापित मन ल एमजीआर विभाग म ट्रैक ऑफर म तारपोलिन खोले बर दैनिक वेतन भोगी के रूप म काम दिए रहिस अउ 23 ड्यूटी रोजगार देहे के वादा करे रहिस। 3 महीना तक तो पूरा 23 दिन भूविस्थापित मन ल हाजिरी मिलत रहिस, लेकिन प्रबंधन ह अही महीना 1 जुलाई ले 57 नवा लोगन के भर्ती कर लिहिस अउ सब्बो मजदूर मन ल अब 23 दिन के बजाय 15 दिन काम देहे जाए के बात करे लगिस। एनटीपीसी प्रबंधन के दोहरा नीति ले आक्रोशित भूविस्थापित मन अपन ड्यूटी ल पूरा 23 दिन करे जाए के मांग ल लेके जिला कलेक्टर, जनपद अउ स्थानीय प्रशासन ल मांग ल पूरा करे जाए के ज्ञापन देहे रहिस अउ मांग पूरा नइ होए म आंदोलन के चेतावनी घलो देहे रहिस। अब देखना ये हे कि अपन मांग ल लेके एमन ल न्याय मिल पाथे या नहीं। से चालू है। का मांग लेके तुमन ये कर रहा है? वो आंदोलन, हम लोग कोई 23 ड्यूटी के लिए बोल रहे थे, और लोग 23 ड्यूटी नहीं दे रहा, 18 ही ड्यूटी से नहीं बढ़ेगा बोला। उस दिन बोला था अपना डीएसपी सर, बोला था कि आज कुछ समझौता हो जाएगा बोलकर, और आज भी समझौता नहीं हो पाया। क्या बात, उन लोग का कहना क्या है? उन लोग का कहना है अब 18 ड्यूटी से कोई ज़्यादा नहीं देंगे, जो करना है कर लो, बोल दिया। कल आप आज एनटीपीसी के साथ हमर रहिस हवय, लेकिन एमा कोई उचित निर्णय नहीं लिए गइस हे, बल्कि दबावपूर्वक हमन का बोले गए हे कि काम करना है तो करा, ऐसे छोड़ देवा करके। अब हम एनटीपीसी प्रबंधक से क्या उम्मीद रखे, ये समझ नहीं आथे कि हमन काम छोड़ी के काम म रखी, 15 दिन के रोजी रोटी म काखर घर चलही। ए मौका एनटीपीसी से जवाब चाहिए कि 15 दिन म कैसे हम घर चलाबो, अपन परवरिश करबो, अपन आगे के पढ़ाई लिखाई करबो, के जीवन का आगे कैसे बढ़ाई, ए एनटीपीसी हमन का बतावय। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।